नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज दुश्मन के ओकर पेट पीरा उठा के मंत्र विधि विधान मैं बतावत हूँ। जेन भाई करना है, मैं अभी बताहूँ ना, तेसने करबे। दुश्मन के ओकर पेट पीरा चालू हो जाही, पेट ओकर फूलही, अलग से पिरावत जाही। अब ओकर कैसे करना, तो लेकर मैं समझात हूँ। त पहली तीन ठा बंगला पान लान लेबे, तीन ठा सुपारी, तीन ठा हरदी, लौंग इलायची, और एक ठा देसी के दारू, गांजा, और एक देसी अंडा। अतना सामान लान ले। ओकर बाद अब मैं तोला एक ठा समझात हूँ कैसे करना है ते। ये दे बटकी, ये बटकी ना, एकर अंदर में रखना है गोबर। गोबर ला मतलब एमा गाढ़ा के मा रखना है। गाढ़ा मतलब गोबर एमा रख। गाढ़ा गोबर रखे के बाद एकर ऊपर ये दिया ला ये रख ले। दिया ला मतलब ना गोबर के अंदर में इसे रख और दू बाती के दिया बार, दू बाती के दिया बार ले। ओकर बाद ये लोटा ला ऐसे पलटना है एकरे ऊपर, दिया बरत है, मंत्र पढ़ के ऐसे पलटना है। मंत्र 21 घाव पढ़बे, 21 घाव पढ़े के बाद ये लोटा ल इसे उठाबे, त ये बटकी सुद्धा, ये बटकी सुद्धा मतलब बटकी सुद्धा इसे उठ गे। बटकी एती उठिस, बटकी सुद्धा, अउ ओती दुश्मन के पेट पीरा उठे चालू हो जाही। ओकर बाद एक नींबू काटबे, चलानी फेंकबे, एक नींबू काट के करार देबे, अउ एक नींबू काट के निचोड़ दे दुश्मन के नाम से। तुरंत ओकर पेट पीरा उठे चालू हो जाही। अब मैं तोला एकर मंत्र बतात हूँ। बिलई मुड़ के दिया, टेटका पूंछी के बाती, तिली के तेल जले, नौ दिन राती, आँखी अंधा, कान भैरा, हाथ लूला, गोड़ खोरवा, दाई मोला विद्या दे, कौन सा विद्या मारे के, जियाए के, मारा मजा, जिया जी, गोड़ फूलो, मुड़ी फूलो, पेट फूलो, छाती फूलो, मोर फूलो, मुरकुर फूलो, महादेव पार्वती फूलो, मोर फूलो, से ओकर आठों में फूल जा। दोस्तों, ये मंत्र है, एक घाव करत भर देरी है, ये काम करत देरी नहीं। मैं जैसने करे ना तैसने कर, वो कैसनो दुश्मन रहा है, वो तुरंत ओकर पेट पीरा उठे चालू हो जाही। जय माँ काली।